काम निवड़ियो, हमें जाइन कमरा में थोड़ी देर फोन हलाऊं। अरे, फोन कनो आयो? हेलो, मम्मी, कोई करे री है? ठीक है तू? हाँ बेटा, मैं तो ठीक हूँ, तू की करे? अरे मम्मी, मैं ही ठीक ही सूं। अरे बेटा, मैं था दादी रा हराद करूँ जको थने जिम्मा ने आवणो है, टाबरियों ने हेंगो ने लावणा है। हाँ मम्मी, जिमारो तो तू घणो नेतो दे दियो, बाकी सासू जी मेली जणे वई। टाबरिया ने मो ने मेली जणे तो हेंग आई जाओ, नी मेली तो कोई करूँ। अरे बेटा, मेली मेली, तू कह दीजे कि मारी मम्मी फोन कीधो ने मने बुलाई है, ने मारी दादी रा हराद है तो जिमण तो जाणो ही पड़ी नी। हाँ, हाँ मम्मी, सासू जी ने केवूं अबार आवे तो मिंदर गियोड़ा है, पाछा आवे तो केवूं। ने आज टाबरियों ने भी छुट्टी से राखूं, घरे से राख दूं मैं तो। जको अबार आवो बस में बेन हेंग। हाँ बेटा, देख थने कह दियो, देख आवणो है, हाँ, मैं हेंग टाबरियों री ने थारी ने वाट जोऊला। क्यों थे ने टाबरिया ने आवो के टाबरों ने जिमाण ना सीजे। जको मैं क्यो हेंग बुलाई दो सोरियों ने, थारी बहन ने बुलाई ने, मोटोड़ी बहन वने बुलाई ने। हेंगो रा टाबरिया। अरे मम्मी, तू हेंगो ने बुलाया ने हेंगो टाबरिया बुलाया। ओ, थारी जण तो एड़ो ब्याव जेड़ो माहौल वे जाई नी। हेंग टाबर धूमड़ धाड़ी करी ने बेनो वातो करो ने। हाँ, हाँ, हेंग आवे रिया, थू आई जा झट। अरे बेटा रखो, हाँ, काम घणो पड़ियो, हाल हेंग तैयारी करनी झटाझट। हाँ, हाँ, मम्मी रख दे थू, मैं आई जाऊँ। हमें सासू जी घरे आवे, सासू जी ने केवूं के मारे तो पीर फोन आयो तो मने तो पीर जाणो है, खीर पूड़ी खावा ने। मम्मी, तू एड़ी जोर जोर कणो वातो करती, कणो बोलती? अरे बेटा, थारी नोनी रो फोन आयो, ने वटे हराद करी रिया तो थने जीमण बुलावे रिया हेंगो नी। अरे मम्मी, जण तो मैं आज स्कूल जाऊँ कोनी, घरे से रहूँ। हैं? मम्मा हाल जणे। हाँ, हाँ, हालारो तो पूरो विचार है, बाकी थारी दादी मेली जणे हालो, हालो कीकर? मम्मी, दादी तो मेल दी, दादी ने मैं हमजाई दूँ। मैं जाऊँ अबे हेंगो नी केवूँ री भैया ने, दीदी ने ना, कि मम्मा हालनो है सब। हाँ, हाँ, थू जा हेंगो ने पीळा चावल दे दे। देखो थे टाबर ही राजी विया ममाल जावा ने अतरा, बाकी सासू जी मेली जणे वई, सासू जी आवे तो मैं वणा ने बात करूँ झटाझट। अरे भाई रे, तपियो घणो, उमस घणी है, जको घणो तपी रियो है। बींदणी, काम निवड़ गो हेंग, ये मूर्ति वणी कीकर ऊभी है, कोई सीजे? अरे सासू जी, थो बात करनी थी, मने पूछनो तो कोई। हाँ, तो पूछे कोनी कोई मारता ही। अरे सासू जी, मैं यूं कहती के मां मम्मी रो फोन आयो, जको मां दादी रा हराद करे, जको मने बुलाई है, जको मने जाऊँ मैं टाबर ने। बींदणी, यूं बताओ, हराद कना करे? थारी दादी रा करे, थारा करे? अरे सासू जी, हराद तो मां दादी रा करे, मारा कीकर करे? मैं जीवू रियो हाल, मरी थोड़ी जको। हाँ, तो दादी रा करी तो दादी ने जिमाड़ी। थने जिमाड़ण को काम है? घरो काम कुण करी? तू लाड़ो घाल ने जाऊँ मैं। अरे सासू जी, हराद में तो बेन हुआ ने टाबरों ने सबने जिमाड़ी से नी। अरे दादी रा तो हराद करे, बाकी दादी हेंग थोड़ी खावे जको। अरे वे तो काउओ ने ले जाइन देवे ऊपर कागलो ने, जको एक थाली में ले जावे जो वतरो कागला खावे। बीजा तो हेंग परिवार वाला खाए ने, बेन बेटियों खावे ने, टाबरियों ने जिमाड़े ने। जको मां बाई कियो के खीर पूड़ी बनाऊं ने, जको आव। बींदणी, थारी मम्मी घणो ही कियो ने खीर पूड़ी कोई ने हीरो बनावे के, तोई मने हेंग नी पोसावे के थू जाए ने टाबरिया जावे ने तो मारे घरे काम कुण करे? अरे सासू जी, मने एक बात बताओ, हैं? मैं आई जण तो के घरो काम कुण करे? अरे मैं नी आई, वणा पहला घरो काम कुण करता? अरे बींदणी, पहला तो हेंग मैं इस करती, बीजो तो कुण करे? हाँ, तो पहला करता तो हमें तो एक दन री बात है, मैं तो सुबह जाओ ने शाम रा आई जाओ, जको कर दीजो, कोई करनो एड़ो काम जको, मैं नी वे तो रोटी बनाई जायू। अरे बींदणी, रोटी बनायो कोई वे, झाड़ू, पोछा, बर्तन, घर में कतरा काम वे, वतरा काम कुण करी? बींदणी देख, राजी वे ने वेराजी वे, मारी दुखे कमर, जको माऊ मार नी काढ़ी जे वही दो। ने पोछो तो मैं फेरू ही कोनी भाई, कटे पितल गी वूं ने पड़ गी वूं, तो सेवा करनी थोने मुश्किल हो जाई। अरे सासू जी, थोने कुण कियो एक दन झाड़ू ही नी काढ़नो ने पोछो ही नी फेरनो? अरे मन जावा दो ने, मो सुबह काम करे ने जाओ ने शाम रा पाछा आई जाओ। बींदणी, देख हो मने हमें याद आई। अरे एना काकी सा रा तो हराद करे रिया। टाबरों तो वे के नी गया के टाबरों ने मेल दो। जो मैं मारे कह दियो को हाँ टाबरों ने मेल दूँ, टाबर तो वटे जाई पा। ने थू कोई करे, मैं एड़ो कोई जावणो जरूरी कोनी। था मम्मी ने कह दीजे कि भाई मारा सासू जी तो गोडा दुखे ने काम कुण करे, जको मम्मी मैं तो नी आऊँ। अरे सासू जी, मैं तो मां मम्मी ने कह दियो कि मैं तो आऊँ री हूँ, मां टाबरिया आवे रिया ने स्कूल छुट्टी राखी ने मेल दो ने सासू जी, कोई करो रिया हो? अरे मम्मी, मम्मी, मैं तैयार वेगी हूँ, मम्मा हालो रिया हो। अरे मम्मी, मैं ही तैयार वेगी हूँ, देख। अरे बेटा, थारी दादी हुंकारो भरे जण हालो नी। की जग जाओ, हैं? कटे वीर विया हैं? हाँ, हाँ, ममाण वमाण कोई नी जाणो। अटे पाड़े ने तो एड़ो वटे जाइजो पर काकी सा रे अटे। नी दादी, मेहमान अठे नी जाऊं, मेहमान नोनी घरे जाऊं मैं तो मारे। नोनी को पस को घी वतो घाले। हाँ, मैं दादी नोनी रे अठे जाऊंला देख, मैं अठे नी जाऊं जीमाने, मैं जाऊं कोनी जीमाने। दादी मोन जा नी, तू तो मारी प्यारी दादी है नी, मोन जा नी, मने जावा दे नी, मम्मा, मैं आई जाऊं, पाछा आई जाऊं। ए सासू जी, मोन जाओ नी, टाबरिया अतरा आगता विया ने, ई केवे रिया ने। अरे, मार बेन आई न, मार मोटोड़ी बेन वई आई न, वणो रे टाबरिया आई न, टाबरिया टाबरिया हेंग भेळा वई, देखो, के तो उनाळा छुट्टियों में बेन, के अमे वई। अरे बीनणी, थने थोड़ो घणो ठा पड़े कोनी है? तू हेंग टाबरों ने हुल्ला कर दिया के मम्मा हालो, मम्मा हालो, हैं? अरे, थने थोड़ो घणो अतरो ही ठा नी पड़े के अमे हरदो में ने यूं हेंग दन जावी छे। यूं 10 दनों, 15 दनों, हमारे राखड़ी फिर जाई नी है। अरे तो सासू जी, अमे को रेवा थोड़ी जाई रिया जको। अरे, अमे तो एक दन में जाइन पाछा आवी रिया नी। अरे, मम्मी रे कोई कोम कोनी कोई है? रे रे न बेटी ने फोन कर कर बुलाई दे झटके। देख बीनणी, मारो केणो मोन, हैं? 2-4 हजार था मम्मी रे खर्चो कराई दे थू। हेंग दन हेंग दन फिर जाए, यूं हेंग दन हेंग दन जावणो शोभा नी देवे। हैं, वार तेवार जावणो, राखड़ी ने गी, तम दिवाली माते जाईजे। अरे सासू जी, मारी मम्मी रे खर्चो वई तो थे क्यों चिंता करो? अरे फोन कने, हेलो टीना, कोई करे री? हैं, तू आवे? कदी आई? आज? वाह, आई जा। अरे दीदी, थे मती आवो, वठीस रो, हैं? 2-4 हजार मोरो खर्चो कराई दो। ने थोरी खर्चो वई। हेंग दन आवा रो कोम कोनी, वार तेवार आवणो, राखड़ी ने आया, दिवाली ने आवणो। हाँ, हाँ, बेटा, तू आई जाइजे। बस में ना आवे के? हाँ, आई जाइजे। अरे बीनणी, तू कोई करी, थने कोई ठा पड़े के नी पड़े, दिखे के नी दिखे, हैं? अरे, थारी नणंद ने यूं केवे के घरे नी आवणो न वार तेवार आवणो न, क्यों आवणो वार तेवार? है कटे बेन बेटियो, हैं? तू मुंडा माते ना कह दियो। वा फोन में हुणी हुई तो वने कतरो गुस्सा आवी। अरे सासू जी, गुस्सा आवे तो मैं का करूं? आ बात कुण की? थेईस कियो अबे अबे के थारी मम्मी रे खर्चो कराई दे ने, वार तेवार जावणो, राखड़ी ने गी तम दिवाली ने जाणो ने, हैं? मो वीर विया एक दन रे वास्ते, था बेटी रो फोन आयो ने थे केड़ो कियो? अरे सासू जी, मायो सबोरी यूं यूं वेवे। हैं, मारे जी दोरो नी वेवे। मारे घरे हरात करे रिया है। दादी रा न खीर पूड़ी न हलवो न अतरो जीमण बणावी रिया। वने एकले गळे उतरी। हाँ, तो बींदणी ठा कोनी वणा ने, हैं? के माऊ कोम बेवे हमें। अरे सासू जी, हमें तो एड़ो बढ़िया आइडिया है। दीदी आवा रो कह दियो, वे अठे आई जाई, वे घरो कोम कर देई, ने थे तो अठे रह जाईजो, ने मोन टाबरिया जाओ, 2 दिन घूमने आई जाओ। हाँ, होशियार घणी है थू। अठे मा सोरी कोम करन आवे। हावरियो में हेंग दन खोदड़ो लेवे वटे, कोम करे। अठे ही नी कोम करी यूं। थू तो वही सावे के वा एक तार कोम करती रेवे। अरे सासू जी, थे कोई सावो रिया हो, हैं? क्यों मैं लोखंडी हूँ? मैं एक तार कोम करती रहूँ यूं? यूं नी भी आवन पीर जावे री है, तो जावा दो एक दन रे वास्ते, एक दन रो कोम बात तो है से नी। मैं की रोज रोज जाऊँ री हूँ, रोज घरो कोम तो यूं री करूँ री हूँ। अरे मम्मी, दादी, थे दोई लड़ी जो जर बस सही परी। अरे दादी, मेल दे न मम्मी ने, को करे री है? आज तो सासू जी राजी हो के वेराजी हो, हैं? हाल तो थाने पूछू री हूँ, ने थे यूं कर दियो नी, तो मैं पूछा रो कोम नी राखूं। जाऊं मैं तो मां पीर तो जाऊं के, थे नी जाओ के थारी बेटी नी आवे? देखो थे, मैं तो यूं कहूं, कदी न कदी राजी बाजी यूं नी केवे के था पीर जा परी। हाँ, हाँ, पीर रो नाम ले घणा तो खरा जहर लागे जाणे के। हाँ, तो पीर में मोटी वी ने अतरी। नाम पर हेंग दन हेंग दन पीर में कोई। सासू जी, यूं हमजो, दीदी अठू भी मोटा बन नी गया, हैं? ते वणन कोई हेंग दन पीर में। बेटियों हेंग मायर एक जड़ी वेवे, यूं नी के भी मारी बेटी है। हेलो, अरे पीर मां मम्मी रो फोन आयो जो मैं जाऊ री हूँ, मां दादी हरात करे जो जीमा ने। अरे मने अठे फोन कीधो ने, भाई वटीस बैठी नी, पूछ लियो कोनी? अरे सासू जी ने तो पूछ लियो, बाकी सासू जी मेले कोनी। क्यों मारे कोम रो ठेको लीधोड़ो नी, अण वास्ते केवे थू पीर नी जावणो, पीर जाए तो कोम कुण करी? मैं जाऊ री हूँ, अब मैं थाने पूछू री हूँ। पछे यूं नी केवणो सीजे के मन पूछे नी की। हाँ, हाँ, वा जा तू, मैं बात कर दूँ। देखो थे तरपर तरपर करती थी, मार बेटा रो फोन लगायो, ने वने कियो के मैं जाऊ री हूँ। हैं? अरे, आ लुगाई को करा तो वीर वीर तो मैं जाई न रही। हेलो, हाँ बेटा, बोल। कोई वे, ठीक हो मतो? अरे मम्मी, थारी बीनणी पीर जाए तो जावा दे कोनी, एक दो दन फांसी आई जाई। अरे बेटा, जाए तो कुण ना केवण वालो, मैं कुण हो केवण वाली, ने मैं कुण ना केवण वाली, ने मने कुण पूछे डोकरी ने, डोकरी क्यों कुण खीर रांधे? ए मम्मी, वा तो केवे नी के सासू जी नी भेजी रिया है। अरे बेटा, मैं तो यूं कियो के मारा गोडा दुखे न कमर दुखे न बीनणी घरो कोम कुण करी, मैं वने को ना थोड़ी कियो जको। हाँ, हाँ, मेल दो। देखो थे, ओ बेटो ना नी केवे के मती जा, के मारी माँ हेंग कीकर कोम करी। अरे नी केवे ओ, लुगाई रा गुलाम वियोड़ा है। ए लुगाई के जतरा इस भोंडा भरे। आ जीवड़ा, मैं हुनो ही क्यों खून बाळो? हे रियो बळ्योड़ा ही कोई कोम नी आया। ने बींदणी टाबरिया तो हेंग गिया। हमें आज को दन वही जीव कर ने खाओ।